केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानोचानमवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरात् अवदक्षिणात् अवचोर्ध्वात् अवाधरात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेषति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यम् त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरो गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपम् गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्तरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादः सन्धानम् सगुंहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणक ऋषिः निषुद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितम् भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये
नमोऽस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदा आधारः पृथिवीं व्यामुते मां कस्मै देवाय हविषा विधेम। य आत्मदा बलदा यस्य विश्व उपासते प्रशिशै यस्य देवाः यस्य छायामृतं यस्य मृत्युः कस्मै देवाय हविषा विधेम। यः प्राणतो निमिषतो महित्वैक इद्राजा जगतो बभूव य ईशे अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषा विधेम। यस्येमे हिमवन्तो महित्वा यस्य समुद्रं रसया सहाहुः यस्येमाः प्रदिशो यस्य बाहुः कस्मै देवाय हविषा विधेम। येन द्यौरुग्रा पृथिवी च दृढा येन स्वस्तभितः येन नाकः यो अन्तरिक्षे रजसो विमानः कस्मै देवाय हविषा विधेम। यं ग्रन्थसे अवसातस्तभाने अभ्यक्षेतां मनसारे जमाने यत्रादिसूर उदितो विभाति कस्मै देवाय हविषा विधेम। आपो हयद्बृहतिर्विश्वमायन् गर्भं ददानां जलयन्तिरग्निं ततो देवानां समावर्ततासुरेकः कस्मै देवाय हविषा विधेम। यश्चिदापो महिला पर्यपश्यद्दक्षं ददानां जनयन्ते यज्ञम् यो देवेष्वधिदेव एक आसीत् कस्मै देवाय हविषा विधेम। मानो हिंसे जनिता यः पृथिव्या यो वादिवम् सत्यधर्मा जजान यश्चापश्चन्द्रा बृहतिर्जजान कस्मै देवाय हविषा विधेम। प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्ते जुहुमस्तन्नो अस्तु वयं स्याम पतयोरयेण। निधनपतये नमः निधनपदाधिकाय नमः। ॐ
नमः शर्वलिंगाय नमः शिवाय नमः शिवलिंगाय नमः ज्वलाय नमः ज्वललिंगाय नमः आत्माय नमः आत्मलिंगाय नमः परमाय नमः परमलिंगाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगं स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम् सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः रुदगुं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः सर्वो वै रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु पुरुषो वै रुद्रः सन्महो नमो नमः विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत् सर्वो हेष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु कद्रुद्राय प्रचेतसे मेडुष्टमाय तव्यसे वोचे मशन्तमगुं हृदे सर्वो हेष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु तच्छयोरावृणीमहे गातुर्यज्ञाय गातुर्यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजम् शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम् पुरुष एवेदगुं सर्वम् यद्भूतं यच्च भव्यम् हुतामृतत्वस्येशानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा
ततो जायागश्च पुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्व उदयत् पुरुषः पादोऽस्येह भवान् पुनः ततो विश्वं व्यक्रामत शासनानशने अभि तस्मात् विराड जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिच्यत पश्चात् भूमिमतो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासेदाजम् ग्रीष्म इद्मः शरद्धविः सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्तः समिधः कृताः देवा यद्यज्ञं तन्वानाः अबध्नन् पुरुषं पशुं तयज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्या ऋषयश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वहुतः संवृतं पृषदाजम् पशोगस्तागश्चक्रे वायव्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्मात् यज्ञात् सर्वहुतः ऋक्षसामानि जग्निरे छन्दागुंसि जग्निरे तस्मात् जाता अजावयः यत्पुरुषं व्यददुः कथिता व्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहु काहुरुपादावुच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः उरुददस्य यद्वैश्यः पद्म्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षम् शेष्णोद्यौ समवर्तत पद्म्यां भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोकागुम् अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन् यदासे दाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रः प्रविद्वान् प्रदिशश्च तस्रः तमेवं विद्वान् अमृत इह भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सचन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः अभ्यः सम्भूतः पृथिव्यैरसाच्च विश्वकर्मणः समवर्ततादि तस्य त्वष्टा विदधद्रूपमेति तत्पुरुषस्य विश्वमाचानमग्रे वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वान् अमृत इह भवति
नान्यः पन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुधा विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिम् मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्यः आतपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्मं जनयन्तः देवा अग्रे तदब्रुवन् यस्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वशे रेष्यते लक्ष्मीश्च पत्न्योः अहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपम् अश्विनौ व्याक्तम् इष्टं मनिषाणा अमुं मनिषाणा सर्वं मनिषाणा तच्छयोरावृणीमहे गातो यज्ञाय गातो यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजम् शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः सहस्रपरमा देवी शतमूला शताङ्कुरा सर्वगुं हरतु मे पापं दूर्वा दुःस्वप्ननाशनी काण्डात् काण्डात् प्ररोहन्ते परुषः परुषः परि देवानो दूर्वे प्रतनु सहस्रेण शतेन च या शतेन प्रतनोषि सहस्रेण विरोहसि तस्या आस्ते देवेशके विदेम हविषा वयम् अश्वक्रान्ते रथक्रान्ते विष्णुक्रान्ते वसुन्धरा शिरसा धारयिष्यामि रक्षस्व मां पदे पदे समिद्युवसे वृषन्नग्ने विश्वान्यर्य इळस्पदे समिध्यसे स नो वसून्याभर सङ्गच्छध्वं संवदध्वं संवो मनांसि जानताम् देवा भागै यथा पूर्वे सञ्जानाना उपासते समानो मन्त्रः समिति समानि समानं मनसः चित्तमेषाम् समानं मन्त्रमभिमन्त्रयेव समानेन वो हविषा जुहोमि समाने व आकूते समान हृदयानि वः समानमस्तु वो मनो यथा वस्तु सहासति स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्ताम् न्यायेण मार्गेण महिषाः गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यम् समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु समस्तलोकाः सुखिनो भवन्तु ॐ शान्ति शान्ति
Om Shri Sai Ram. Beloved Bhagwan, on behalf of all the Sai youth and devotees from the states of Maharashtra and Goa, I offer our humble obeisance at your divine lotus feet. Swami, continuing the 3-day celebration, today we present before you a musical offering. With great privilege, I introduce to you this evening's artist, Sri Srinivas Joshi. Sri Srinivas Joshi is a disciple and son of Bharat Ratna Pandit Bhim Sen Joshi ji. Qualified as an IIT engineer, music has been a natural inheritance from childhood. He has performed for many years along with his father. He has been giving solo performances in almost all major music festivals in India. His portrayal of emotions is rich with his own content. In addition to his mastery over pure Khayal music, he also renders semi-classical Tumri and devotional songs. His contributions to music has brought him boundless appreciation from the music industry. Awards and accolades have followed in a huge way with Dattopant Deshpande Puraskar, Gana Saraswati Award, Kala Vaibhav Puraskar, Nada Brahmam Puraskar, to name a few. Above all, he has been blessed with several opportunities to be in personal audience with Swami and has been a devotee for many decades. Dear brothers and sisters, as we all would have experienced, that with Bhagwan, his grace doesn't stay limited to an individual or a family, but it spreads wide across generations. Bharat Ratna Pandit Bhim Sen Joshi ji was immensely blessed by Bhagwan to perform in his divine physical presence on many occasions. And today, it is not just his son, but also his grandson are here to perform in front of Bhagwan. Master Viral Joshi, who has just completed his 8th standard, has been a disciple of his grandfather and father since his childhood. He has been awarded with MS Subbalakshmi Fellowship from Shanmukhanand Sabha, Mumbai. Today, they will be accompanied by Sri Jayant Naidu on Tanpura, Sri Satish Kohli on harmonium, Sri Sai Chand and Prajapati, ex-students from Bhagwan's Music College, on Pakhwaj and Talam, and Sri Nishikant Barodekar on Tabla. Thank you. Jai Sai Ram. Sai Ram. It's a great privilege and honor that Swami has given me to perform at his feet, and I am glad that he has also blessed us all with still being in our lives. And I will offer a brief Hindustani classical piece, for a short one, and then we'll go to Bhakti Sangeet, that is devotional music in various languages. This is Rag Puriya Dhanashri.
बीत गए बीत गए जुगवा बीत गए जुगवा पिहरवाए बीत गए जुगवा पिहरवा बीत गए जुगवा पिहरवा तुम्हारे मिलन की आस लगे बीत गए जुगवा ध प ध म प म ग म रे म ग प नि रे ग म प ध नि प म ग म ग रे ग ध म ग रे स बीत गए जुगवा बिगरवा बीत गए जुगवा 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 बीत गए जुगवा पिहरवा ग प ध म प म ग म प ध म प ग प म रे म ग रे स बीत गए जुगवा पिहरवा बीत गए जुगवा गए जुगवा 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 तुम्हारे मिलन की आस लगे बीत गए जुगवा
चांद पिया तुम ढेर बनाओ, चांद पिया तुम ढेर, चांद पिया, चांद पिया तुम ढेर बनाओ, चांद पिया तुम धीर बनाओ, ये चांद पिया तुम धीर बनाओ, अब तो दरस देखाओ, अब तो दरस दिखाओ, नैना निर्भय बीत गए जुगवार बिहरवार, बीत गए जुगवार, बीत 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 गए बीत गए जुगवार पेहरवार, बीत गए जुगवार जुगवार, बीत गए जुगवार, बीत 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 गए जुगवार बिहरवार, बीत गए जुगवार, दलालीम तनोम तनोम तन, दलालीम तनोम तनोम तन, दलालीम तनोम तनोम तन, दलालीम तनोम तनोम तन, दला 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 दलालीम तनोम तनोम तन, दलालीम तनोम तनोम तन, दलालीम तनोम तनोम तन, दला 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 दलालीम तनोम तनोम तन, दलालीम तनोम तनोम, उधर तन नाद दारे दानी नादर दर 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 आने दे अनरे दे अनरे दलालीम तनोम तनोम दर दर तोम तनना दर तोम तनना दर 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 तनना दलालीम तनोम नादर दर तुम दर दर नादर दर तुम दर दर नादर दर दर तुम दर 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 दलालीम तनोम दला ला दला ला दला दला दला
In Maharashtra and Karnataka and even in Telugu speaking areas also, Lord Vitthal is a
revered deity, and in Maharashtra especially, Bhagavad Sampradaya has a Moola mantra of Jai Jai Ramakrishna Hari. So we begin with Jai Jai Ramakrishna Hari. Jai Jai Rama Krishna Jai Jai Rama Krishna Hari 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 Jai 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 Rama Krishna Hari Jai Jai Rama Krishna Hari Jai Jai Ram Jai Jai Ram Jai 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 Ram Jai Jai Ram Jai Jai Ram Jai Jai Ram Krishna Hare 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 Jai Jai Ram Hare Jai Jai Ram Krishna Hare Jai Ram Krishna Hare Jai Ram Jai Jai Ram Krishna Hare Ram Krishna Hare Ram Krishna Hare Ram Krishna Hare Jai Ram Krishna Hare Jai Jai Ram Krishna Hare Jai Jai Ram Krishna Hare Jai Jai Ram Krishna Hare Hare Jai Jai Ram Hare Jai Jai Ram Hare Jai Jai Ram Hare Jai Jai Ram Krishna Hare Krishna Hare Jai Jai Ram Jai Jai Ram Krishna Hare Jai Jai Ram Ram Krishna Hare Ram Ram Krishna Hare Ram Krishna Hare Ram Krishna Hare Jai Jai Ram Jai Ram Krishna Hare Jai Jai Ram Ram
Now Viraj will sing a very famous bhajan in Maharashtra, sung by my father, and it is about the great saint of Maharashtra, Sant Jnaneshwar. Actually, saints are not of any state or of any country. So this is about Sant Jnaneshwar, Indrayani Kathi, Devachi Alanji. लागरी समाधि लागरी समाधि लागरी समाधि लागली लागली समाधि ज्ञानेशाची ज्ञानेशाची इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी
इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी देवा इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी देवाची आळंदी लागले समाधी ज्ञानेशाचे ज्ञानेशाचे इंद्रायणी काठी लागली लागली समाधी ज्ञानेशाची ज्ञानेशाची इंद्रायणी इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी ज्ञानियांचा राजा भोगतो राणीव ज्ञानियांचा राजा ज्ञानियांचा राजा ज्ञानियांचा राजा ज्ञानियांचा राजा ज्ञानियांचा राजा भोगतो ज्ञानियांचा राजा राजा ज्ञानियांचा राजा राजा भोगतो राणीव ज्ञानियांचा राजा ज्ञानियांचा राजा भोगतो राणीव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव मागे पुढे इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड मागे पुढे दाटे हो मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड मागे पुढे दाटे मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड अंगणात झाड अंगणात झाड अंगणात झाड अंगणात झाड कैवल्याचे इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी देवाची आळंदी लागली समाधी ज्ञानेशाची इंद्रायणी काठी उजेडी राहिले उजेड होवोन उजेडी राहिले विठला माय बाबा उजेडी राहिले
सोपान मुक्ताबाये निवृत्ती सोपान मुक्ताबाये निवृत्ती सोपान निवृत्ती सोपान निवृत्ती सोपान मुक्ताबाये इंद्रायणी काळी देवाची आळंदी लागली समाधी ज्ञानेशाची ज्ञानेशाची इंद्रायणी काळी इंद्रायणी काळी इंद्रायणी काळी इंद्रायणी काळी इंद्रायणी काळी विठ्ठला माझ्या बाबांचं फार प्रसिद्ध अभंग, अ व्हेरी फेमस अभंग ऑफ माय फादर्स, माझे माहेर पंढरी. माझे माहेर पंढरे माझे माहेर पंढरी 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 आहे भीवरे चातिरी आहे भीवरे चातिरी माझे माहेर पंढरी आहे भीवरे चातिरी आहे भीवरे चातिरी माझे माहेर पंढरी. बाप आणि आय बाप आणि आय बाप आणि आय बाप माझी विठ्ठल रखुमाई ओ माझे माहेर आहे भीवरे चातिरी आहे भीवरे चातिरी माझे माहेर पंढरी. पुंडलिक आहे बांधो आहे बंधू त्याची ख्याती काय सांगो त्याचे ख्याते काय
ज्याची ख्याती काय त्याची ख्याती काय सांगू त्याची ख्याती काय सांगू ख्याती काय त्याची ख्याती काय सांगू माझे माहेर पंढरी आहे बेवर जाती माझी बहीण चंद्रभागा बहीण चंद्रभागा माझी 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 बहीण चंद्रभागा करीत असे पाप भंगा माझी बहीण चंद्रभागा पाप भंगा करीत से पाप भंगा ओ माझे माहेर पंढरी माझे माहेर माझे माहेर माझे माहेर पंढरी आहे बीबर दादिरी आहे बीबर दादिरी माझे जनार्दने शरण जनार्दनी शरण जनार्दनी शरण जनार्दनी शरण करी माहेरची आठवण करी माहेरची आठवण करी माहेरची करी माहेरची आठवण करी माहेरची करी माहेरची आठवण करी माहेरची आठवण ओ माझे माहेर पंढरी आहे ईवरे जाती माझे माहेर माझे माहेर माझे माहेर पंढरी
आहे भीवरे जादिरी, आहे भीवरे जादिरी. माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी. नाही नाही नाही. विराज विल सिंग फेमस अभंग ऑफ संत तुकाराम, अणुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा. अणुरणिया थोकडा, अणुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा. अणुरणिया थोकडा, थोकडा अणुरणिया थोकडा. गिळूनी सांडी देख देवर, गिळूनी सांडी देख देवर, भव ब्रह्माचा आकार, भव ब्रह्माचा गिळूनी सांडी देख देवर, भव ब्रह्माचा आकार, भव ब्रह्माचा आकार. अणुरणिया थोकडा, सांडिदी त्रिपुटी, सांडिदी त्रिपुटी, सांडिदी त्रिपुटी, सांडिदी त्रिपुटी. दीप उजळदा घटी, उजळदा घटी, उजळदा घटी. अणुरणिया थोकडा, अणुरणिया थोकडा. तुका म्हणे आता, तुका
तुका म्हणे आता तुका म्हणे आता तुका म्हणे आता पुरदो पकारा पुरता तुका म्हणे आता पुरदो पकारा पुरता तुका म्हणे आता तुका म्हणे आता पुरदो पकारा पुरता पुरदो उपकारा पुरता पुरदो उपकारा पुरता अणुरणिया तोकडा अणुरणिया तोकडा तुका आकाशाय बडा तुका आकाशाय बडा तुका आकाशाय बडा अणुरणिया तोकडा अणुरणिया तोकडा अणुरणिया तोकडा A very famous Hindi bhajan of my father's and of respected Lata Mangeshkar ji, Baje Re Murliya Baje. विमुख शिखर से धारा धाय विमुख शिखर से धारा विमुख शिखर से धारा धाय राधा हरि सम्मुख लाए बांसुर हरि सावरे राधा गोरे सुनवा बाजरे मुरले बाजे बाजे रे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे रे बाजे मुरलिया बाजे मुरलिया बाजे रे बाजे मुरलिया बाजे अदर दरे मोहन मुरली पर अदर दरे मोहन मुरली पर होठ पे माया विराजे बाजे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे बाजे मुरलिया बाजे
हरे हरे बास की बनी मुरलिया, हरे हरे बास बास हरे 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 बास की बनी मुरलिया, हरे हरे बास की बनी मुरलिया, मरम मरम को छुए अंगुरिया, मरम मरम को मरम मरम को छुए अंगुरिया, मरम मरम को मरम मरम को छुए अंगुरिया, चंचल चतुर अंगुरिया, जिस पर चंचल चतुर अंगुरिया, जिस पर कनक मुंदरिया आसान मुरलिया बारे, बाजे रे मुरलिया बाजे रे, बाजे मुरलिया बाजे। पीवी मुंदरी अंगुरी श्याम, पीवी मुंदरी विधि मुंदरी, पीली मुंदरी अंगुरी श्याम, मुंदरी पर राधा का नाम, मुंदरी पर राधा का नाम, आखर दे के सुने मधुर स्वर, आखर दे के सुने मधुर स्वर, राधा गोरी लादे बाजे मुरलिया बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया आज मुरलिया भूल गई राधा भरी गगरिया, भूल गई राधा भूल गए राधा, भूल गई राधा भरी गगरिया, भूल गए गोधन को सावरिया, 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 जाने न जाने ये दो जाने, जाने न जाने ये दो जाने, जाने अग जग गाने बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे रे, बाजे मुरलिया बाजे मुरली मुरलिया बाजे बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, मुरलिया बाजे, मुरलिया बाजे।
a very famous Kannada Dasakruti, Saubhagyada Lakshmi Baramma. I will sing only 2 stanzas as time is very limited. ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ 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 ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಬಾರಮ್ಮ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ. As time is limited, only 1 stanza. ಸಕ್ಕರ ತುಪ್ಪದ ಕಾಳುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಶಂಕರ ತುಪ್ಪದ ಕಾಳುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ಅಕ್ಕರೆ ನಂಗನ ಜೊಕ್ಕ ಬರಂದರ ವಿಠಲನ ರಾಣಿ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ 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 ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ. In 2 minutes, just to remember, my father sang this in front of Swami many times, and I will try to do it. It is the Sai Bhajan. जय पांडुरंगा प्रभो विठला जय पांडुरंगा प्रभो विठला जगदोद्धारा साई विठला जय पांडुरंगा प्रभो विठला जय पांडुरंगा प्रभो विठला जगदोद्धारा साई विठला पांडुरंग विठला पंढरीनाथ विठला पांडुरंग विठला पंढरीनाथ विठला पांडुरंग विठला पंढरीनाथ विठला पांडुरंग पंढरीनाथ विठला जय पांडुरंगा प्रभो विठला जय पांडुरंगा प्रभो विठला जय पांडुरंगा प्रभो विठला जय पांडुरंगा प्रभो विठला जगदोद्धारा साई विठला जगदोद्धारा साई विठला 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 पांडुरंग विठला पंढरीनाथ विठला पांडुरंग विठला पंढरीनाथ विठला पांडुरंग विठला पंढरीनाथ विठला पांडुरंग
करुणाकर आश्रित दीन जनावन आश्रित दीन जनावन जगदोद्धारा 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 साई विठ्ठला पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला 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 पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ पांडुरंग विठ्ठला पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला जगदोद्धारा साई विठ्ठला जगदोद्धारा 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 साई विठ्ठला गजानना मंगल चरणा गजानना गजवदना शुभानना गजवदना शुभानना गज
गुणसदना चरणा नीरजदलनयना निरुपम गुणसदना चरणा नीरजदलनयना निरुपम गुणसदना चरणा नीरजदलनयना निरुपम गुणसदना चरणा नीरजदलनयना आशायाम्बर वेषाधारण कलियुग अवतारा काशायाम्बर वेषाधारण कलियुग अवतारा काशायाम्बर वेषाधारण कलियुग अवतारा काशायाम्बर वेषाधारण कलियुग अवतारा नित्यरञ्जना निर्मलचरिता निरुपम योगेशा नित्यरञ्जना निर्मलचरिता निरुपम योगेन्द्रा नित्यरञ्जना निर्मलचरिता निरुपम योगेन्द्रा नित्यरञ्जना निर्मलचरिता निरुपम योगेन्द्रा महातेज नटराज विराजा आशपाश नाशेषा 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 निरुपम गुणसदना चरणा नीरजदलनयना निरुपम गुणसदना चरणा नीरजदलनयना काशायाम्बर वेषाधारण कलियुग अवतारा काशायाम्बर नित्यरञ्जना निर्मलचरिता निरुपम योगेशा महातेज नटराज विराजा आशपाश नाशेषा महातेज नटराज विराजा आशपाश नाशेषा महातेज नटराज विराजा आशपाश नाशेषा महातेज नटराज विराजा आशपाश निरुपम गुणसदना चरणा नीरजदलनयना शिव शम्भो शम्भो शिव शम्भो महादेवा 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 हर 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 महादेवा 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 शिव शम्भो हालाहलधर शम्भो अनाथनाथ शम्भो
शंभो हरि ओम हरि ओम हरि ओम नमः शिवाय हरि ओम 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 हरि ओम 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 हरि ओम नमः शिवाय शिव शंभो शंभो शिव शंभो महादेवा हर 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 महादेवा शिव शंभो महादेवा हालाहलधर शंभो अनाथ नाथ शंभो हरि ओम हरि ओम हरि ओम नमः शिवाय हरि ओम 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 हरि ओम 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 हरि ओम नमः शिवाय शिव शंभो शंभो शिव शंभो महादेवा मन राम रही मन राम रही मन रही मन राम रही मन राम रही साई राम कृष्ण करी साई राम कृष्ण करी साई राम कृष्ण करी साई राम बुद्ध स्वराष्ट्र नानक साई बुद्ध स्वराष्ट्र नानक साई यीशु पिता प्रभु साई तुम हो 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 भजो मनवा राम रही भजो रे मनवा राम रही राम रहीम साई कृष्ण करी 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 रही मन राम रही साई राम कृष्ण करी राष्ट्र नानक साई यीशु पिता प्रभु साई तुम हो यीशु पिता प्रभु साई भजरे मनवा राम रही राम रही साई कृष्ण करी राम रही साई कृष्ण करी रही मन राम रही स्वामी सत्य साई हरे भक्त जना संरक्षक भक्त जना संरक्षक
गणपति महेश्वरा ओम जय जगदीश हरे शशिवदना श्रीकरा सर्वा प्राणपते स्वामी सर्वा प्राणपते आश्रित कल्पलतिका आश्रित कल्पलतिका आपद्बान्धवा ओम जय जगदीश हरे मातपिता गुरुदैवं मरियन्तयुनीरे स्वामी मरियन्तयुनीरे नाद ब्रह्म जगन्नाथा नाद ब्रह्म जगन्नाथा नागेन्द्राशयना ओम जय जगदीश हरे ओंकार रूप ओजस्वी साई महादेवा सत्य साई महादेवा मंगल आरती अंदुको मंगल आरती अंदुको मंदर गिरिधारी ओम जय जगदीश हरे नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम सत्य नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम सत्य नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा नारायण नारायण ओम सत्य नारायण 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 ओम सत्य नारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण जय सद्गुरुदेवा शांति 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 समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की जय